मोदी साहब पहली लाइन में खड़े हुए हैं। मसला मुफादात का है, तरजीहात का है नाजरीन। और वहाँ पे ये फैमिली फोटोज हैं उन तमाम देश, आप सबसे पहले देख सकते हैं बिल्कुल मिडिल में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। मैंने देखा है कि अगर आपने डिप्लोमेसी सीखनी है तो आप प्राइम मिनिस्टर मोदी और उनकी टीम से सीखें। खित्ते में इंडिया को लेकर ऑपरेशन सिंदूर के साथ ये आप देखें कि या वहाँ पे जो प्रेसिडेंट हैं जो और प्राइम मिनिस्टर हैं ट्रिनिडाड एंड टोबैगो में, ये दोनों इंडियन ओरिजिन के हैं। वजीरिस्तान के अंदर हमने देखे ड्रोन हमले भी हो रहे हैं, तहरीक तालिबान पाकिस्तान के एलिज्ड फाइटर्स और दहशतगर्दी मारे जा रहे हैं, और सिक्योरिटी एहलकारों के ऊपर भी हमला हुआ है। पब्लिश हुई है जिसमें इंडियन प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी की फोटो है फ्रंट पे, और साथ इजराइल के नेतन्याहू की फोटो है, दोनों की फोटो है, और अंदर एक चैप्टर के अंदर ये है मोदी और नेतन्याहू जो हैं वो एक दूसरे के कोलैबोरेटर बन चुके हैं बिकॉज ऑफ हिंदुत्व एंड जायनिज्म अ स्टोरी ऑफ किनशिप। के मोदी जो है वो कश्मीर को एक दूसरा फलस्तीन या गजा बनाना चाहता है। बड़े लीडर्स करते हैं कि जो दो दो चार चार मुल्कों में इकट्ठे जाते हैं, मतलब ये नहीं है कि एक दिन नहीं कि ठीक है एक दिन ट्रिप करके वापस आ गए, नो दे आर नॉट डूइंग इट। सो वो ये कर रहे हैं। अपने प्राइम मिनिस्टर की बात करें तो अभी तक हमने नहीं देखा कि वो किसी दौरे पर नजर आए हैं। यहाँ पर ये 5 देशों का जो दौरा करते हुए दिखाई दे रहे हैं, बिजनेस डील्स होती हुई दिखाई दे रही हैं, तो इट मीन्स कि इंडिया की जो इकोनॉमी है मे बी नेक्स्ट ईयर हमें तीसरी बड़ी इकोनॉमी नजर आए। माइक्रोसॉफ्ट है उसने पाकिस्तान में आफ्टर 25 ईयर्स अपने बिजनेसेस शट डाउन कर दिए हैं। क्या वजह है कि मुख्तलिफ मल्टीनेशनल कंपनीज पाकिस्तान से अपना कारोबार बंद कर रही है? वजूहात क्या है? और कोई दुनिया का वजीर आजम ऐसे नहीं हुआ होगा और वहां पे जाके उनके आगे अवाम खड़ी हो। माइक्रोसॉफ्ट में 25 ईयर्स से जो लोग काम किया करते थे अब वो काम नहीं कर रहे और वो जॉबलेस हो चुके हैं। मैं सऊदी अरब से होके आया हूँ, मैं यूएई के होके, अभी मैं तुर्की होके आया हूँ, और मैंने यही कहा जब मैं आया हूँ तो आप समझेंगे शायद ये मांगने आया है, मैं मांगने नहीं आया लेकिन मजबूरी है। हमें इस चीज का एहसास है कि पाकिस्तान के न्यूक्लियर प्रोग्राम के ऊपर जो एक पोजीशन है वो दुनिया की तब्दील हो सकती है। सो वी हैव टू बी वेरी वेरी केयरफुल। दोस्तों, एक बड़ा सेंट्रल सवाल है कि अभी जो 2025 ब्रिक्स समिट हुई है इसका आउटकम क्या था, और ये क्यों समिट जो है ये किसने क्या क्या बातें की। खास तौर पे अगर देखा जाए तो भारत जो है वो प्राइम मिनिस्टर मोदी वहां पे थे। हमें इस चीज का एहसास है कि पाकिस्तान के न्यूक्लियर प्रोग्राम के ऊपर जो एक पोजीशन है वो दुनिया की तब्दील हो सकती है। सो वी हैव टू बी वेरी वेरी केयरफुल। हमें बहुत केयरफुल रहने की जरूरत है। आप मेरी बात समझ रहे हैं? इसको जरा समझिएगा। सो वी हैव टू बी वेरी केयरफुल। अब इंडिया जो है वो, जैसे मैंने आपको बताया ना कि उसने क्या किया, उसने कहा क्योंकि चाइना इसमें लीड कर रहा है एससीओ में तो हम इससे पीछे हट जाएंगे। उधर वो कहते हैं कि वी हैव एन ओनरशिप, उधर अफ्रीका भी है, लैटिन अमेरिका भी है, रशिया भी है, वहां पे एक डिफरेंट किस्म का। अब वहां पे क्योंकि यूएई भी है, बाकी ममालिक भी हैं, तो देन इट इज देयर। सो मुझे ये लगता है कि ये एक फैक्टर है जिसको थोड़ा स्टडी करना चाहिए। बाकी वहां पे डिस्कशन हुई है, एक्सपेंशन होनी चाहिए जी, ग्लोबल साउथ का रोल। ग्लोबल साउथ का रोल, the global south has to get the role. Nobody will give role to global south. ठीक है ना जी? Nobody will give role to global south. Global south has to get that role with its economic strength, with its political relevance, with its being a military power, with having a clear agenda. ये जो ब्लॉक है, it talks of de-dollarization. ये ग्लोबल करेंसी की, ये de-dollarization की बात करता है। इंडिया इज एक मेंबर ऑफ दैट ग्रुप जहां पे de-dollarization की बात होती है। लेकिन वो जयशंकर ने कहा था कि नहीं, हम इन चीजों को नहीं वो करते, ये ब्रिक्स पे लेके आना चाहते हैं। माइक्रोसॉफ्ट है उसने पाकिस्तान में आफ्टर 25 ईयर्स अपने बिजनेसेस शट डाउन कर दिए हैं। माइक्रोसॉफ्ट चला गया है पाकिस्तान से और माइक्रोसॉफ्ट ने जितना भी उसका बिजनेस था उठा लिया है पाकिस्तान से, और वो जा चुके हैं। और उसकी वजह ये बताई जा रही है, वजह तो बहुत सारी हैं इसके जो रीज़न सामने आ रही हैं, लॉजिक्स आ रही हैं,
لیکن اس میں بہت برا ہو رہا ہے لوگوں کا، کیونکہ بڑی تعداد میں لوگ بے روزگار ہو گئے ہیں۔ مائکروسافٹ میں 25 ایئر سے جو لوگ کام کیا کرتے تھے اب وہ کام نہیں کر رہے اور وہ جاب لیس ہو چکے ہیں۔ دس از سو سوری، آئی فیل سو سوری فار دیم، کہ دیکھیے ایسے بھی نوجوان تھے وہاں پر کہ جو 25,000 پہ 30,000 پہ 50,000 روپیز پہ بھی کام کر رہے تھے اور اپنا گھر چلا رہے تھے، بڑی تنخواہوں پر بھی کام کرنے والے تھے، ان کا تو کسی طرح گزارا ہو ہی جائے گا۔ لیکن دیکھیں جو ایسے تھے، اور میں آپ کو بتاؤں کہ یہ جو لے آف کیا ہے مائکروسافٹ نے، تو اس میں اس نے کہا ہے مائکروسافٹ کلوزز آفس ان پاکستان، لے آف سٹاف۔ یہ کس کی خبر ہے؟ ڈان کی۔ یہ میں صرف کہیں ادھر ادھر سے خبر دیکھ کر نہیں بتا رہی، ڈان کی یہ ہیڈ لائن ہے، اور انہوں نے کہا ہے کہ یہ جو ہے نا اپنے آفیسز کلوز کر دی ہیں۔ جواد رحمان جو کہ مائکروسافٹ کے پہلے ہیڈ تھے شاید پاکستان کے اندر، انہوں نے ایک لمبی چوڑی جو ہے وہ پوسٹ کی سوشل میڈیا پہ، جس میں انہوں نے کہا کہ جی یہ حالات ہیں اور یہ جو ہے وہ اٹھا کر لے گئے ہیں اپنے بزنس یہاں سے، اینڈ مائکروسافٹ از آفیشیلی کلوزنگ اٹس آپریشنز ان پاکستان۔ یہ حالات ہو گئے اکانومی کے۔ یہ کیا ہوا ہے اور یہ کیوں ہوا ہے؟ یہ تو سمجھ میں نہ آنے والی بات ہے۔ اگر وہ کام کرے تھے اتنے عرصے سے تو کوئی کہنے لگا کہ جی جو کرنسی ہے وہ اتنی ڈی ویلیو ہے، کوئی کہنے لگا ان کو بڑی پرابلمز تھے پاکستان کے اندر اور ان کا جو ہے بزنس صحیح نہیں چل رہا تھا، وہ مجبوراً چلا رہے تھے، کوئی کہنے لگا کہ اور بہت ساری جو ہیں ان کو اس میں پرابلمز تھیں، بہت ساری ایسی۔ اب دیکھیں اس کے بارے میں ایک تو یہ ہے کہ یہ کہا گیا ہے کہ جو ان کے لوکل پارٹنرز ہیں ان کے تھرو وہ یہ بزنس جو ہیں وہ چلاتے رہیں گے۔ اوکے، اب مجھے نہیں پتا لوکل پارٹنرز کے تھرو کتنا بزنس چل سکتا ہے۔ اچھا، لیکن میں آپ کو یہ بتانا چاہتی ہوں کہ انہوں نے کہا we will serve our customers through both our strong and extensive partner organizations and closely located۔ یہ تو بہانہ ہی ہے، یعنی یہ تو آپ یہ کہہ لیں کہ اب جا رہے ہیں تو آپ نے کچھ نہ کچھ تو کہنا ہے نا۔ اب جیسے کوئی جو آفس بند ہو تو اس کا جو سٹاف کو نکالا جائے تو اس کو کیا کہا جاتا ہے کہ ہم تمہیں بہت جلدی واپس بلا لیں گے، لارا دیا جاتا ہے ڈونٹ وری، اگر تم نے کوئی شور وور نہ مچایا تو ہم یہ کریں گے کہ ہم تمہیں جلدی دوبارہ ہائر کر لیں گے۔ وہ انہوں نے کرنا کچھ نہیں ہوتا، وہ چاہتے ہیں کہ جو سٹاف ہے نا وہ باغی نہ ہو جائے، وہ سٹرائک نہ کر دے کوئی بہت بڑی۔ مجھے لگتا ہے یہ والی جو سٹیٹمنٹ ہے یہ تو مائکروسافٹ آفس کی کچھ اسی طرح کی ہے کہ ہاں ٹھیک ہے کوئی بات نہیں، مسئلہ نہیں ہے، ہم کچھ نہ کچھ کرتے رہیں گے، کوئی اس میں جو ہے۔ اچھا جی، انہوں نے کہا ہے جی، رائٹرز یہ رپورٹ کر رہا ہے کہ 2,28,000 امپلائیز میں سے جو ہے 4% تو کم از کم فوری کے فوری انہوں نے کٹ کر دیا ہے، اور اس میں وہ کہہ رہے ہیں کہ کچھ 6-7 ہزار سے زیادہ جو لوگ ہیں وہ تو فوری طور پر بے روزگار ہو چکے ہیں۔ ٹھیک ہے، تو اب آپ دیکھ لیں کہ آگے کیا بنے گا، کیا ہونے جا رہا ہے۔